महाराज सास माता देखले कि दूधू गो दामाद देखे बेरा गइल जन्नी वाली में की बाबा देसीला मुर्गा बनवा दे। अरे देसीला मुर्गा जब थरिया में गइल मनोज भैया लगले ओह अम्मा जी माता जी इतना खर्चा कइला बिन कौन जरूरी रहल। पोल्ट्री फार्म वाला बनवा दिल रहती 1400-1500 रुपया लगता 1600 देसीला के। सास माता कहले करिए पाहुन रवा खाई रवा खाई 12-13 गो रोल असमन जानब के एगो कुकुर चाप गई कुकुर रवा खाई। अरे चाबी महाराज रवा चिंता मत करी 12-13 गो रोल असमन जानब के एगो कुकुर लेके भाग गई। खाई महाराज एगो त जग जीतल बे तरवा समर त दामाद मिलल बनी चाबी चाबी तनी हमनी के जगह ही बनावे के पड़ी रवा सब गायब तो हमनी के बना दे जा। हालांकि 70 साल से हमारा घर में मांस मछली बनबे ना करेला। ऑल फैमिली शाकाहारी लोग हो हंसे खेले खातिर देहाती जी कनी हो। बाकी यहाँ के ससुराल जौनपुर साइड में हो। सही बात है जौनपुर साइड में जौनपुर। हाँ एक खाली गणेश यहाँ के ससुरारी गाँव ना रहली यहाँ के मेहरारू गौने के बेरा यहाँ के ठान दनी की अंगूठी लेम तब कोनो नेग हो या तबे दुल्हन विदाई होई। अब रात के 1 बजे अंगूठी कहाँ से आओ। सही बात। कोनो दुकान खुलल बा लोग कहे कि साइकिल लेब तना अंगूठी लेगा घड़ी लेब तना अंगूठी चाहिए अंगूठी लेगा मैंने जौन किन के धराई रहे तौन लोग कहे तब एगो यहाँ के सार रहे कलश की मान जाई यहाँ के खाते न रहनी अंगूठी बिना कलश की खाली हम छेड़ देता नहीं मैंने उन्हें के बकरी के छेड़ कहल जाला हमने के यहाँ दोनों कहल जाला रे देखिए गहुआ में बकरी छेड़ना परस तो उन्हें के बकरी के छेड़ कहल जाला। वो कहता कि खाली हम छेड़ देता जब 3-4 हाली कहलस तो यहाँ कहने की देर सरवते खा छेड़ दे चाहे पूक दे बाकी हम ना